न्यंमि पासापिं, झीसं पण्डित हेमराज शाक्यं च्वयातःगु नेपाल संस्कृतिया मू लुखा नांगु चाहिँ नि महत्त्वपूर्णगु ऐतिहासिक चाहिँ नि वर्णन यानातःगु पति सफुतिइ च्वंगु च्वसुत ब्वनाच्वनागु जुल। थौं थ्व हे सफुतिइ च्वंगु रञ्जना लिपि नांगु चाहिँ नि च्वसु ब्वनेत्यना। आः थ्व च्वसु चाहिँ नि थुकथं न्ह्याकातःगु दु, न्यनादिसँ। नेपालया विभिन्न जातया प्राचीन व अर्वाचीन लिपिशास्त्र मध्ये सुन्दर शान्तगु अलंकारयुक्तगु लिपिकलां पूर्णगु मनयात रञ्जन बीगु सुरजित लिपि जुयाः निंतिं रञ्जना लिपि धइगु नाम कल्पित जुल। थुगु लिपि नेपालय् जक प्रसिद्धगु मखु, परन्तु चीन, जापान, कोरिया, मंगोलिया, तिब्बत आदि महायान बौद्ध देशय् पर्यन्त स्वागत सत्कार याना वइच्वंगु खनेदु। थुगु रञ्जना लिपि नेपालया लिपि विकास क्रम अनुसार ब्राह्मी, गुप्ता, कुटिलाया लिपा तालपत्र, नीलपत्र एवं शिलाभिलेखय् अंकित याना वइच्वंगु खनेदत। थुगु लिपिया लेखन शैली तसकं सुन्दर शान्त खनेदु। थुगु लिपि मेमेगु लिपि च्वये थें हथासं च्वयाः रञ्जना लिपिया लक्षण प्रमाण मिले जुइक अभिव्यक्त याये फइ मखु। अतएव गुम्हेसिनं रञ्जना लिपि च्वये सय्‌केगु इच्छा याइ, उम्हेसिनं कान्तिपुर सिंहकल्पनगर स्थित विक्रमशील महाविहार अथे धइगु थँबही, ललितपुर वंकुलि श्री रुद्रवर्ण महाविहार उकुबहाल व हिरण्यवर्ण महाविहार क्वाःबहालया नीलपत्रसं सुवर्णाक्षर रञ्जना लिपि अंकित प्रज्ञापारमिता पुस्तक एवं राष्ट्रिय अभिलेखालयया तालपत्र व नीलपत्रय् च्वयातःगु रञ्जना लिपिया प्रज्ञापारमिता, शिव धर्मोत्तर, विष्णु धर्मोत्तर नामक ग्रन्थ अवश्यमेव अवलोकन यायेमाः। उपर्युक्त नामाङ्कित पुस्तकय् च्वयातःगु रञ्जना आखः स्वये धुंकाः रञ्जना आखः च्वयेगु ज्या सय्‌केगु उत्तम जुइ। गुगु आदर्श ग्रन्थत अवलोकनद्वारा श्रद्धा उत्पत्ति जुयाः ब्वनेगु व च्वयेगु जिज्ञासा अभिवृद्धि जुजुं वनी। राजा अभय मल्लया पर्यायसं नेपाल सम्बत 344 सालं पण्डित जिनश्री ज्ञानजुं च्वया बिज्याःगु गुगु थँबहिया रञ्जना लिपि च्वयातःगु सुन्दर सुवर्णाक्षर लक्षावती प्रज्ञापारमिता पुस्तक दर्शनाथ कवीन्द्र जयप्रताप मल्ल जुजु व महारानी लालमति देवी निम्हं थँबहिलिइ बिज्यात। गुगु महायान बौद्ध जगतय् प्रसिद्धगु रञ्जना लिपिया ग्रन्थत बौद्ध दर्शन प्रज्ञापारमिता पुस्तक दर्शन यानाः राजारानी निम्हं अतिकं सुप्रसन्न जुयाव प्रशंसा यासें अवसान पत्रय् थथे उल्लेख याना तयातःगु दु। प्रज्ञापारमिता मिमा सुलतिला मालके मे साम्प्रतं वक्तु किञ्च निवेदने त्वथि विभो कण्ठय मुक्त कण्ठ्यते। श्री मत्स्य कविराज मुकुट श्री मत्स्य प्रताप प्रभ एक छात्रस्त्र गति विलोक्य किमति परे त्वया क्रियतां प्रज्ञापारमिता पुण्या धन्यापि पुस्तिका मिमा प्रज्ञापारमिता नूनं बहुदर बुद्धि विशारदै। थुगु लक्षावती प्रज्ञापारमिता ग्रन्थया समाप्त पत्रय् निम्नलिखित वाक्य अंकित जुयाच्वंगु जुल। नेपाल सम्बत 344 अग्रहण शुक्ल प्रतिपदेन समाप्तं पण्डित जिनश्री ज्ञानेन स्वयंमेव पार्जित द्रव्येन महत्कप्येन वैडूर्ये बलिलपे जाबुनद सुवर्णे रञ्जनाक्षरेण सर्वज्ञ जननी आर्य भगवती वस्त्रहारोभरणेन च सुखावती सदृश भूमण्डलमणि नगदेश। तत्र तर्क व्याकरणादि शास्त्र व्याख्यानेन महागम्भीर मेघगर्जि बक्षि धर्मधातु महाविरायी परमगुण लंकृत ज्ञान संघ स्थितर्य सम्प्रद्यौतिकित। थपाय्‌सकं गौरवाधार सम्पन्नगु महत्त्वपूर्णगु आदर्श ग्रन्थ जुया निम्तिं प्रत्येक वर्ष चैत्र कृष्ण प्रतिपदया दिनय् दीपंकर चक्रमणि देवताया साथसाथै सिंहकल्प नगरय् जात्रा यायेगु स्थिति नं बन्दे जुयाच्वंगु दु। थुगु सुशोभितगु दर्शनीय रञ्जना लिपि अंकित ग्रन्थया महत्त्व व गौरव खनाः गुलिं विद्वानपिन्सं थथे प्रशंसा यानातःगु दु। पाठक सज्जनं, इदं नेपाल गौरवं यत्सं संस्कृत भाषा महत्त्वं, इयं इतिहास रक्षा, इयं धर्म रक्षा, इयं साहित्य रक्षा, इयं स्वतन्त्रता, इयं संस्कृति रक्षा, यखा देशभक्ति, यखा देवभक्ति, अदो निर्घोष पण्डित्यं इदं नाम महादानं गत्वा दृश्यतामं सत्यं प्रज्ञापारमिता प्रज्ञावता मपीयं धन्यो लेखक, धन्यो लेखापक, धन्या लेखन शैली, धन्यो ने देश यस्याम महिमा, चिरं जीवन्तु रक्षक। थुज्वःगु महत्त्वपूर्णगु आदर्शयुक्त ग्रन्थ सुन्दर सुवर्णाक्षरं झाकातःगु उच्चकोटि लेखन शैली रञ्जना लिपि खनीबलय् नेपालभाषी कलाप्रेमी नेवाःतय्गु अनुपम सुन्दर लिपि कलायात सुनां जक गुणगान व श्रद्धाञ्जली समर्पित मयासेच्वने फइ। उकिं थुगु रञ्जना लिपियात भूत भविष्यगु सम्पूर्ण लिपिया प्रतिनिधित्व रूपय् लिपिशास्त्रय् अभिरुचि दय्केगु निंतिं धर्म एवं संस्कृति प्रेमी जनतापिनिगु लागि दच्छि छकः प्रत्येक वर्ष श्रावण शुक्ल द्वादशीनिसें श्रावण कृष्ण सप्तमी तक लिपि प्रदर्शनी स्वरूपय् प्रदर्शनी याना वइच्वंगु दु। मेगु अर्थय् बौद्ध कला प्रदर्शनी धाःसां नं अत्युक्ति जुइ मखु। थुगु प्रकारं स्वदेशवासी नेपाली जनतां जक दर्शन व पूजन याना वइच्वंगु मखु, परन्तु चिकुलापाखे तिब्बती बौद्ध यात्रीपिन्सं नं थुकियागु आवश्यक दस्तुर नीप्यदुका चर्या यानाः सुन्दर शान्तगु नेत्राभिराम रञ्जना लिपि परिपूर्णगु अमूल्य ग्रन्थ सभक्तिपूर्वक दर्शन याना वनी। अकिं हिमालय बौद्धिस्टतय्सं नं थुगु रञ्जना लिपियात अमि थःगु भाषां लामय् हिग अर्थयागु गुरु अक्षर धकाः सम्मान याना वइच्वन। कारण थौं तकं तिब्बती बौद्ध ग्रन्थय् थाय् थासय् सर्वप्रथम प्रारम्भ वाक्यस देवदेवपिन्त मुकुटं पुइके थें रञ्जना लिपि छगू पंक्ति मात्र जूसां मंगलाचरण अंकित याये धुंकी। थुलि जक मखु, रञ्जना लिपि लोकप्रिय जुजुं अमिसं थुगु लिपिया प्रचार व प्रसारया निंतिं आलस्य व सन्दिग्ध भावयात त्याग यानाः उत्साहपूर्वक प्रयत्न यानाः रञ्जना लिपियागु थासा दय्काः चिहाकःगु बौद्ध सूत्र, आर्य नाम संगीति, आर्य भद्रचरी, प्रणिधान गाथा, अग्रधारा तारा स्तोत्र एवं विविध धारणी मन्त्र प्रेस यानाः थाय् थासय् सफूत प्रचार यात। थथे नेपाःया प्राचीन लिपि रञ्जना, भुजिमूल, नेवाः व कुटाक्षरी आखःया सिँयागु थासा दय्काः सफू छापय् याःगु सर्वप्रथम श्रेय तिब्बती बौद्धिस्टतय्त हे दु। एवं प्रकार चीन देशय् नं न्हापा न्हापा थ्व हे रञ्जना लिपियात स्थान स्थानान्तरय् विहार विहारय् गुफा, पाकु, शिलालेख तक नं उचित कदर यासें प्रतिष्ठा याना वइच्वंगु खने दु। गुलि नं प्राचीन व अर्वाचीन लिपि मध्ये स्वागत सत्कारया दृष्टिकोणं बिचाः याना स्वत धाःसा बौद्ध सांस्कृतिक अनुसार रञ्जना लिपि सौभाग्यवान खनेदः वः। कारण छाय्धाःसा गुगु बेलाय् नेपालय् तन्त्र वज्रयान प्रवेश जुल, उगु समय सामयिक अवस्थाया बाह्य गुह्य अभ्यन्तरया रहस्यमय तत्त्व निर्देशनया लागि श्रावकयान, महायान एवं वज्रयानया आदर्श मूल तत्त्व प्रतिपादनया निंतिं मूर्तिकलाया माध्यमं गुगु नेपाःया सांस्कृतिक रूप, धर्म, दर्शन, कला एवं चाडपर्व न्ह्यानाच्वन। गुकिया प्रतिस्पर्धा छगू उपमाया लागि थ्व प्रस्तुत यानाच्वना। वास्तुकला विधि अनुसार विहार, मन्दिर निर्माण यायेत क्रमशः भूमि याचन, गोसंचारण, यवारोपण, पादस्थापना, असितिकोष्ठ देवता पुजा यानाः मन्दिर वा विहार निर्माण जुइ। अले नाप नापं मूर्तिकला नं निर्माण जुइ। गुगु मूर्तिकला मन्त्री धारणस्तु देवता धइथें निर्जीव मूर्तित सजीव दानया लागि रत्नन्यास, जीवन्यास क्रिया अन्तर्गत निर्मित छ। मूर्तिस दुने गर्भय् माला मन्त्र, हृदय मन्त्र, मूल मन्त्र एवं बीजाक्षर थःगु गच्छे अनुसार सुवर्ण, रुप्य, तालपत्र, नीलपत्र, भुजापत्र व कागजपत्रस उल्लेख यायेमाः। उगु धारणी मन्त्र, विद्या, बीजाक्षर यथाशक्य रञ्जना लिपिं हे च्वयेगु सर्वोत्तम, अत्युत्तम सम्झे याइ। कथं कदाचित माला मन्त्र, हृदय मन्त्र च्वयेगु असमर्थ जूसां बीजाक्षर छगःचा अवश्यमेव रञ्जना लिपिं च्वयेगु अनिवार्य थें सम्झे जुयाच्वंगु दु। थुलि क्रिया आचार्य उपाध्यायद्वारा सुसम्पन्न जुसेंलि तिनि प्राण प्रतिष्ठा जुल धइगु निश्चय याइ। एवं रीत शास्त्रोक्त विधिपूर्वक क्रिया सुसिद्ध जूगु थासय् नेपाःया बुद्ध धर्मावलम्बीपिन्सं थःगु बौद्ध संस्कार अनुसार आवश्यक कर्म खंकी। थ्व हे मूर्ति प्रतिष्ठान जूगु दिं व पर्वकाल उत्सव जात्रा मानय् यानाच्वनी। गथे सांसारिक जीवनया अचिन्त्य भोग विलासया मूल कारण व आधार जुयाच्वंगु झीगु शरीरया प्राणहंस खः, अथे हे उपरोक्त सांस्कृतिक विषय अनुसन्धान यायां दुहां वना स्वत धाःसा आखिर झीगु राष्ट्रिय गौरव भव्य रूप कलात्मक विशाल मन्दिर एवं विहारया श्री शोभा मूर्ति खः। व हे मूर्तिया प्राणहंस स्वरूप बीजाक्षर थ्व हे रञ्जना लिपि सिद्ध जू वइ। थुगु रूपं रञ्जना लिपि प्रतिदिन महत्व व गौरवं अभिवृद्धि जुजुं देवदेवतापिनिगु अलंकारया रूपय् तकं प्रयोग याःगु खने दु। मुकुटस ओम हुं त्रां ह्रीं खं च्वल। अले हृदय फलय् सप्ताक्षरी कुटाक्षर ह्री क्षे म ल व र यम तल। एवं बुद्ध संवत् 2509 सालं स्वयम्भू क्षेत्रय् जूगु बौद्ध कला प्रदर्शनीया उपलक्ष्यय् उपस्थित याःपिं दीपंकर बुद्ध मध्ये न्यत पसः छेँपाखें छम्ह सुवर्णया प्रशान्त मूर्ति दीपंकर बुद्धया मूर्ति हःगु खः। उम्हेसिया कपाल लुचिया दथुसं थ्व हे रञ्जना लिपिया ओम मणि पद्मे हुँ अंकित याना तइतःगु खने दु। गनं गनं थ्व हे रञ्जना लिपिं पवित्रगु मन्त्र, सूत्र धारण कियाः थाय् थासय् शोभा वृद्धि याना वयाच्वंगु दु। गथे लगंबाःया चैत्यस ययधर्मगाथा, धर्मधातु मण्डलस वज्रसत्त्व धारणी, स्वयम्भूस त्रिकुलनाथ, मञ्जुश्री, वज्रपाणि, षडक्षरीय मन्त्र, खास्ति पद्मसोशिष धारणी, एवं प्रकार फंपिङय् पद्मसम्भव, आर्य तारा, प्रज्ञापारमितया मन्त्र, गनं अपरिमितया धारणी, उष्णीष बीजया धारणी, प्रतिसरा, प्रत्यंगिरा आदि धारणी मन्त्र समेत अंकित याना वइच्वंगु खने दु। थुलि जक मखु, गुलिखय् माने हीकीगु दु, उगु ब्याक्कसं थ्व हे रञ्जना लिपि द्वारा ओम मणि पद्मे हुं, ओम वज्रपाणि हुं, ओम वागीश्वरी हुं धइगु मन्त्र च्वयेगु परम्परागत थिति थें सम्झे जुइगु। गनं बहि, विहार व देगलय् च्वंगु म्हुरः पौ, झलधर, इलां, ध्वज पताकांनिसें थ्व हे लिपि सजय् याना तया तइ। गुगुं थासय् रक्षा जन्त्र, मण्डल आदिया केन्द्रबिन्दुस रञ्जना आकलं हे बीजाक्षर अंकित याये धुंकी। अझ दीक्षादि कर्मय् अभिषेक प्रदान यायेत देवतात्मक प्रतीक बीजाक्षर थ्व हे रञ्जना लिपिं चित्रांकित यासें प्रदर्शित याइ। थथे धार्मिक उत्सव कार्य जक थुगु लिपियात सम्मान याना वइच्वंगु मखु, झीगु समाजया लागि अत्युपयोगी आर्थिक क्षेत्रय् नं गुगुं जमानाय् धन द्रव्य रत्नया प्रतीक राष्ट्रिय मुद्राय् नं उतिकं हे सम्मान यानाः दुथ्याकातःगु खने दु। प्रभव पञ्च दश बहु धान्यरत सितफलम् वाक्य रञ्जना लिपिं अंकित याना तयातःगु दु। अथे हे मेमेगु नं खने दु। शुभ पञ्चदश, हि भव पञ्चदश आदि वाक्यत अंकित याना तयातःगु रुप्य मुद्रात। तर थुगु मुद्राय् जुजुया नाम उल्लेख मजूगुलिं फलाना जुजुं प्रचण्डं हःगु धइगु निश्चित याये थाकु। थुगु मुद्रा केवल काठमाडौं उपत्यका दुने जक चले जुयाच्वंगु मखु, थुकियागु प्रचार तिब्बत प्रान्त तक नं खने दु। थुगु रञ्जना लिपि एवं प्रकार विभिन्न शिल्पकला, चित्रकलाया क्षेत्रय् नं आदरपूर्वक समावेश याना वइच्वन। थुजाःगु प्रकारं रञ्जना लिपिया गौरव महत्व प्रचार व प्रसार विस्तार जूगु कारण छु धइगु छगू तर्क सहजै उत्पन्न जुइफु। गुलि नं रञ्जना लिपि स्वयाः न्हापा चले जूगु ब्राह्मी, गुप्ता, कुटिला आदि अतीत लिपियात उलि स्वागत सत्कार जूगु खने मदु। साथै वर्तमान राष्ट्रव्यापी प्रचलित देवनागरी लिपि गुलि लोकजनपिन्त बोधगम्य याइ, उलि रञ्जना लिपि जुइ मखु धइगु सकसिनं स्यूगु हे विषय खः। खःसा नं थुगु लिपिया भाग्यस्थान बडो विचित्र। गुलिसिनं धयाच्वंगु दु, नेत्राभिराम सुदर्शन सुलक्षण रञ्जना लिपियात गुरु मञ्जुश्रीं नं वरदान बियावंगु मञ्जु लिपि धकाः नं विश्वास यानाच्वन। अतएव थौंबलय् सुवर्ण रञ्जनाक्षर लिपियात अद्यापि गुरु मञ्जुश्रीं नं च्वया बिज्याःगु आखल धकाः परम विश्वासपूर्वक स्वागत सत्कार यानाः वन्दन पूजन याना वइच्वन। तसमात थुगु रञ्जना लिपियात प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष रूपं सत्यं शिवं सुन्दरं भाव अभिव्यक्ति यासें प्रदर्शित रूपय् क्यनाच्वंगु दु। इत्यादि विविध कारणं नेपालय् गुलि नं लिपि दइच्वन, उगु अतीत एवं वर्तमान लिपि स्वयाः नं सुन्दर सुलक्षण संयुक्तगु दर्शनजनपिन्त ध्यानाकर्षित याइगु रञ्जना लिपि जुया निम्ति सादरपूर्वक श्रद्धेय पूर्वजपिन्सं सुवर्ण रजतसु चूर्ण अर्थात् सुनौला रूपौला मसिं नीलपत्रस उल्लेख याना वइच्वन। थथे लुँवःया मसिं आखः च्वयेगु चलन रञ्जना लिपि त्वःताः मेमेगु ब्राह्मी, गुप्ता, कुटिला, भुजिंवः, पाचंवः, देवनागरी आदि च्वयातःगु स्वयेगु अत्यन्त दुर्लभ। गुगुं दुसा प्रतिशत छगू निगू नेवारी लिपिं च्वयातःगु सम्म खने दु धायेमाः। प्रायः 99 प्रतिशत सुनौला रूपौला मसिं ग्रन्थ च्वयातःगु लोकप्रिय रञ्जना लिपि हे खः। तर रञ्जना लिपि गुलि सौन्दर्यताया कारणं लोकप्रिय जुल, उलि व्यावहारिक रूपय् व्यापक जूगु खने मदु। कारण थुगु लिपि अन्य लिपि थें लेखन शैली सरलता खने मदु, तसकं च्वये थाकु। रञ्जना लिपि च्वयेत बहुत सावधानपूर्वक चित्त समाधान यानाः परिपश्चना त्वःताः लेखन समाधि च्वनाः च्वयेमाःगु जुयाः थ्व अप्वः व्यावहारिक रूपय् प्रगति जुइ मफुत। अथे जूसां श्रद्धालु साहित्य प्रेमी, उदारता बुद्धि सम्पन्नपिं, सुन्दरता प्रेमी, धर्म प्रेमीपिन्सं जक थुगु लिपियात सर्वोच्च स्थान बियाः ज्वला न्हाय्कं थें, लक्षणीय वस्तु थें, सद्धर्म रत्नया नमूना स्वरूप थें, महारत्न दर्शन याये थें जक जूसां सद्भावना प्रेरित जुयाः जक थुगु रञ्जना लिपियात अभिरुचिपूर्वक संरक्षण याना वइच्वंगु खने दु। गथे मातृभाषा, देशभाषा व राष्ट्रिय भाषा थें ज्याःगु सुगम सुबोध प्रचलित भाषा दय्क दय्कं झीगु संस्कृति परम्परानुसार न्ह्याथे थाकु धाःसां नं तबि विशुद्ध रूपं एवं पवित्रगु देवभाषाया रूपय् संस्कृत भाषायात सर्वोपरि स्थान बिया वयाच्वन। इतिहास पुराण, धर्मलेख, शिलापत्र तथा धर्मशास्त्र प्रारम्भ यायेत हे सर्वप्रथम संस्कृत भाषायात अधिक श्रेय प्रदान याना वइच्वन। उपर्युक्त सद्भावनायात धारणा यानाः रञ्जना लिपिं ग्रन्थ च्वयेगु प्रथा 10औं शताब्दीनिसें कयाः 19औं शताब्दीया प्रथम चरण तक नं लेखन प्रवाह न्ह्यानाच्वंगु खने दु। तर थुगु लिपिं अधिकांश बौद्ध ग्रन्थत, अल्पांश शैव ग्रन्थ उल्लेख यानातयातःगु खनेदु। थुगु लिपि शिलापत्र, तालपत्र, नीलपत्र एवं हरितालपत्रय् तक नं च्वयावन। गुलि नं थुगु लिपि सुनौला, रुपौला मसिं च्वयेगु चलन तालपत्र, हरितालपत्र त्वःताः केवल नीलपत्रय् जक उल्लेख यानातयातःगु अप्वः खनेदु। प्रायः धर्मात्मा श्रद्धालुपिन्सं नीलपत्रय् लुँ वायु मसिं रञ्जना आखलं धर्मग्रन्थ त्वःताः मेगु व्याकरण, कोश, छन्द, काव्य तथा वंशावली च्वयातःगु मखना। थथे रञ्जना लिपि सुवर्ण मसिं हे नीलपत्रय् च्वयेमाः धइगु छगू प्रथा कायम जुइ धुंकूगु आश्चर्य प्रतीक जू। गुगुं रञ्जना लिपि उल्लेखित ग्रन्थया अवसान पत्रं धयाच्वंगु दु, ल्हासा नेवाः साहुतय्सं धर्मप्रति आस्था तसें रञ्जना लिपि च्वये सःपिं लिपि विशेषज्ञ एवं लेखक पण्डितत ल्हासा थ्यंक निमन्त्रणा बियाः ल्हासाया सुवर्ण आयस्ताद्वारा कारण्डव्यूह, पञ्चरक्षा, प्रज्ञापारमिता आदि धार्मिक स्रोतत संग्रह च्वके बिल धइगु प्रमाणित जुयाच्वंगु खनेदु। थुज्याःगु सुवर्णाक्षर रञ्जना लिपियाके सुशोभितगु बौद्ध ग्रन्थत केवल थःगु छेँय् धुकुतिइ जक स्वथनाः नं सन्तुष्ट मजुयाः दँय् छकः बाहाबैली बौद्ध कला प्रदर्शनी जुइगु थासय् यंकाः जनसाधारणया निम्ति प्रदर्शनी रूपय् क्यना वइच्वंगु दु। गुगु धर्मग्रन्थ प्रदर्शनी रूपय् जक ब्वयातःगु मखु कि धार्मिक दृष्टिं तःधंगु श्रद्धा निश्चय साथ आयस्ता समेत तयाः गुथि दय्काः गुरु आचार्य भिक्षुपिन्सं पाठ याकेगु समेत अध्ययन अध्यापन जुयाच्वनी। उपर्युक्त विभिन्न क्रिया प्रति थिति रीतिद्वारा प्रमाणित जुल कि रञ्जना लिपि आपालं जनप्रिय लिपि सिद्ध जुइ धुंकल धइगु झीसं अःपुक अनुमान याये फु। थ्व च्वसु थन हे क्वचाःगु जुल। न्यंमि पासापिं, झीसं पण्डित हेमराज शाक्यं च्वयातःगु नेपाल संस्कृतिया मू लुखा नांगु चाहिँ नि सफुतिइ च्वंगु रञ्जना लिपि नांगु च्वसु ब्वनाच्वनागु जुल। च्वसु छिकपिन्त गथे ताल थें छुं धायेगु दःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। सुभाय्।